presented by Goswami Films। बोला बोला थावे वाली माई की डीजे अरमान सिद्दीकी मेहरबा जहिया से चढ़ल बाटे देखना बरातन तहिया से लागल बाटे मैया जी के आसन तहिया से लागल बाटे जहिया से चढ़ल बाटे देखना बरातन तहिया से लागल बाटे मैया जी के आसन आजा न छोड़ के बहारवा हो नौ दिन मैया के परब भूखल बानी चलल जाई संगे मई हरवा हो नौ दिन मैया के परब भूखल बानी चलल जाई संगे मई हरवा हो स्मार्ट रिकॉर्डिंग डीजे अरमान सिद्दीकी presented by Goswami Films। किनके मंगोले बानी ललकी चुनरिया हो जल्दी से आके राजा बुक को द गड़िया हो बिन दोना सड़िया हो हे राजा जी बुक को द गड़िया हो हे राजा जी बुक को द गड़िया हो किनके मंगोले बानी ललकी चुनरिया हो जल्दी से आके राजा बुक को द गड़िया हो बिन दोना सड़िया हो हे राजा जी बुक को द गड़िया हो जाता रे देखो ड्राइवरवा हो नौ दिन मैया के परब भूखल बानी चलल जाई संगे मई हरवा हो नौ दिन मैया के परब भूखल बानी चलल जाई संगे मई हरवा हो presented by Goswami Films। अरमान सिद्दीकी दिलीप के संगे जाली उनकर रानी हो बुद्धि न पिया तनी मोरे परेशानी हो ए राजा हम भूखल बानी हो निकला के माई दरबारवा हो नौ दिन मैया के परब भूखल बानी चलल जाई संगे मई हरवा हो नौ दिन मैया के परब भूखल बानी चलल जाई संगे मई presented हरवा by हो Goswami